दुनिया में पहिरों नबी कहिड़ो आयो? हज़रत आदम अलैहिस्सलाम। हज़रत आदम अलैहिस्सलाम अॼु खां अटकल केतिरा साल अॻु हो? 10,000 साल अॻु। दुनिया में पहिरियों रसूल कहिड़ो आयो? हज़रत नूह अलैहिस्सलाम। अबुल बशर सानी कंहिंखे चवंदा आहिनि? हज़रत नूह अलैहिस्सलाम खे। रसूल ऐं नबीअ में कहिड़ो फ़र्क़ु हूंदो आहे? रसूल खे किताब मिलियल हूंदो आहे ऐं नबीअ खे किताब मिलियल न हूंदो आहे। ज़बीउल्लाह कहिड़ो पैगंबर जो लक़ब आहे? हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम जो। खलीलुल्लाह कहिड़े पैगंबर जो लक़ब आहे? हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जो। हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जो असुल वतन कहिड़ो हो? इराक़। मोस्ट वेलकम सर, जेके बि तव्हां असांजे लाइव प्रोग्राम में अची चुका आहियो। असीं उनखे भलीकार चऊं था, नादर मंगसी एंड शोहेब कादिर महतलो साहब जी। दोस्तों, जेके बि तव्हां असांखे जितां ॿुधी रहिया आहियो, तव्हां पंहिंजे शहर जो नालो लिखो ताकि असांखे ख़बर पए त असांजा दोस्त असांखे किथां ॿुधी रहिया आहिनि। मोहम्मद कासिम साहब फिराम नसीराबाद नाके खां। वाहिद कालानी साहब असांखे शदादकोट खां ॿुधी रहियो आहे। नज़ीर खान भुट्टो साहब एंड वहीद फिराम नवाब शाह खां असांजो दोस्त। ठरी मीरवाह खां असांजो दोस्त फहद अज़ीज़ लगारी साहब, लेखक एंड राइटर माण्हू, मोस्ट वेलकम। सिस्टर हुमेरा गुल एंड राबेल, मोस्ट वेलकम। असांजो दोस्त अब्दुल हफ़ीज़ सोलंगी साहब असांखे ॿुधी रहे दादू खां। अच्छा, मोहम्मद अयूब साहब, मोस्ट वेलकम। वहीद फिरम नवाब शाह खां असांखे हैदराबाद खां इशफाक साहब मस्तोई साहब ॿुधी रहियो आहे। जी दोस्तों, अॼु जुमे जी राति आहे ऐं इस्लामी ॻाल्हियूं करे रहिया आहियूं। कुझु सवालात ऐं जवाब, जीअं अव्हांखे कुझु बहितरीन इंफॉर्मेशन ऐं ॼाण मिली सघे। असीं पंहिंजे प्यारे दोस्त खे भलीकार चऊं था, ताहिर अहमद। सिस्टर हुमेरा, मोस्ट वेलकम। एंड राबेल गुल, मोस्ट वेलकम। इंजीनियर साहब असांजो दोस्त मोहम्मद अली साहब, मोस्ट वेलकम। कहिड़ा हाल आहिनि, कीअं आहियो? नूर नबी फिराम शदाद कोट खां असांजे लाइव प्रोग्राम में अची चुका आहिनि। अबू तैला फिराम दुबई अरब इमारात खां। इशफाक मस्तूई साहब फिराम हैदराबाद, मोस्ट वेलकम। अब्दुल गफ्फार मक्सी साहब। काफ़ी दोस्तन कमेंट करे चुका आहिनि, माशाअल्लाह। असांखे ज़मीर सूमर साहब लिखनि था त ज़बरदस्त, महिरबानी सर। साहिब ॾिनो सोलंगी साहब असांजो पाड़ेसरी उस्ताद, बिजली जो कमु कंदा आहिनि, माशाअल्लाह, महिरबानी। ज़मीर सूमरो साहब लिखनि था त ज़मीर सूमरो फिराम वॻण। अहमद नवाज़ साहब असांजो पहिरीं प्यारो दोस्त, महबूब माण्हू, अहमद नवाज़ साहब लिखनि था त अस्सलाम वालेकुम प्यारा। वालेकुम सलाम वरहमतुल्लाह सर अहमद नवाज़ साहब, महिरबानी। अव्हांजा सलाम असां ताईं पहुची चुका आहिनि। कमेंट सां गॾोगॾु कुझु तव्हां दिलियूं बि मोकिलियूं आहिनि, महिरबानी। दिल वारा माण्हू आहियो, माशाअल्लाह, महिरबानी। असांजो दोस्त डॉक्टर ज़ाहिद साहब, मोस्ट वेलकम। लियाकत मरी साहब लिखनि था त सलाम वालेकुम सलाम वरहमतुल्लाह, महिरबानी लियाकत साहब। साईं ज़ाहिद साहब लिखनि था त अस्सलाम वालेकुम सर।
वालेकुम सलाम वरहमतुल्लाह। सर केड़ा हाल है? मेहरबानी अहाँ अची चुका है प्रोग्राम में। आफ्टर लॉन्ग टाइम खां बाद में तव्हां ज्वाइन कयो है सर। डॉक्टर साहब किथे आहियो, कीअं आहियो, कहिड़े हाल में आहियो ऐं अव्हां जी तबीयत कीअं आहे? असीं दुआ कयूं था त शाल सदाईं आबाद हूंदव, ख़ुशि हूंदव। जहांगीर अब्बास मंगसी साहब लिखनि था त गुड अवे सामन सूमरो। जहांगीर अब्बास मंगसी साहब लिखनि था तमाम सुरीलो आवाज़। मेहरबानी सर जहांगीर अब्बास साहब, मेहरबानी। बंडल ऑफ थैंक्स फॉर दैट। रहमत जहरी साहब, लियाकत मैरी एंड साईं ज़ैद साहब लिखनि था त रात जे हिन प्यारे पहर में अव्हां जो प्यारो आवाज़ असांजे समातुनि जी नज़र थी रही आहे। मेहरबानी डॉक्टर ज़ैद साहब, बंडल ऑफ थैंक्स फॉर दैट। तव्हां हमेशह तमामु बहितरीन कमेंट कंदा आहियो ऐं कमेंट जी शुरूआति इन लफ़्ज़नि सां कंदा आहियो। सच पुछो त ही लफ़्ज़ तमामु गहराई में हलिया वेंदा आहिनि। माशाअल्लाह। तव्हां लिखंदा आहियो त रात जे हिन प्यारे पहर में अव्हां जो प्यारो आवाज़ असांजे समातुनि जी नज़र थी रही आहे। मेहरबानी डॉक्टर ज़ाद साहब, उस्ताद माण्हू, मेहरबानी। निसार बलोच साहब भी असांखे ॿुधी रहिया आहिनि। निसार भाई सलीम मंगसी फिर्राम दुबई अरब इमारात मां गुड लिखनि था। नादर मंगसी साहब लिखनि था त सोना सिक्का भरियो सलाम। वालेकुम सलाम वरहमतुल्लाह। मेहरबानी नादर मंगसी साहब। दुआ आहे सदा खिलंदा रहो गुल गुलाब वांगुर, बहार जी मौसम वांगुर। आमीन सुम आमीन। मेहरबानी सर, तव्हां तमामु बहितरीन लफ़्ज़ लिखिया आहिनि। लफ़्ज़नि में तव्हां दुआऊं ॾेई रहिया आहियो। नादर मंगसी साहब, तव्हां पंहिंजे शहर जो नालो लिखो ताकि ख़बर पए त असांजा दोस्त असांखे किथां ॿुधी रहिया आहिनि। मेहरबानी। असीं भलीकार चऊं था जेके बि असांजे लाइव प्रोग्राम में अची चुका आहिनि। डॉक्टर ज़ाद साहब, असीं अव्हांखे वधीक ॿुधाईंदा हलूं त अॼु इस्लामियात जे बारे में कुझु संगतनि खे ॼाण ॾियूं, सुठी इंफॉर्मेशन ॾियूं। इस्लामियात जे बारे में सवालात ऐं जवाबात आहिनि। अॼु जो प्रोग्राम जो मौज़ू इहो आहे, हज़रत ईसा अलैहिस्सलाम पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां केतिरो अरसो अॻु हुआ? 571 साल अॻु। हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम जे वालिद जो नालो छा हो? हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम। बनी इसराइल कहिड़े पैगम्बर जी नसुल मां आहिनि? हज़रत इसहाक अलैहिस्सलाम। हज़रत इसहाक जे वालिद जो नालो छा हो? हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम। अहमद नवाज़ साहब, मेहरबानी। तव्हां असांखे कंटिन्यूसली ॿुधी रहिया आहियो। बंडल ऑफ थैंक्स फॉर दैट। सलीम मंगसी साहब असांजे कमेंट में गुलाब जा गुल मोकिलिनि था। मेहरबानी। जहांगीर अब्बास मंगसी साहब लिखनि था त बीड़ो चांडियो खां अदा। फ़कीर नबी बख्श चांडियो साहब, मोस्ट वेलकम। हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जे ज़माने में कहिड़ो ज़ालिम बादशाह हो? निमरूद। इब्रानी ॿोलीअ में इस्माइल। अच्छा, असांजो दोस्त असांखे कंटिन्यूसली ॿुधी रहिया। जहांगीर अब्बास, सलीम मंगसी एंड अबू तलहा वहीद। इब्रानी ॿोलीअ में इसराइल कहिड़े पैगम्बर जो नालो आहे? हज़रत याकूब अलैहिस्सलाम। हज़रत याकूब अलैहिस्सलाम जे ॾाॾे जो नालो छा हो? हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम। काफ़ी दोस्त असांखे ज्वाइन करे रहिया आहिनि, लाइव प्रोग्राम में शामिल थी रहिया आहिनि। असीं सभिनि खे भलीकार चऊं था। मीर तालिब हुसैन मंगसी साहब, मोस्ट वेलकम। जी दोस्तों, जेके बि तव्हां असांखे जितां ॿुधी रहिया, पंहिंजे शहर जो नालो तव्हां कमेंट करे मोकिलियो ताकि असांखे ख़बर पए त असांजा दोस्त असांखे कहिड़े शहर खां ॿुधी रहिया आहिनि। असीं सभिनि खे भलीकार चऊं था।
हज़रत याकूब अलैहिस्सलाम जे ॾाॾे जो नालो छा हो? हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम। पाण सॻोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहिड़े पैगंबर जी औलाद मां आहिनि? हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम। इहो कहिड़ो पैगंबर हो जंहिंखे बाहि जी आड़ाह में उछलायो वियो हो? इहो कहिड़ो पैगंबर हो जंहिंखे बाहि जी आड़ाह में उछलायो वियो हो, पर अल्लाह ताला बाहि खे बाग़ बणाए छॾियो? हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम। इहो कहिड़ो पैगंबर आहे जंहिं पाण सॻोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अचण जी बिशारत ॾिनी? हज़रत ईसा अलैहिस्सलाम हो। आशिक़ अली असांखे ॿुधी रहिया आहिनि फिराम कलर शाख ॻोठ खां असीं संदसि खे भलीकार चऊं था। करम मंगसी साहब मोस्ट वेलकम फिराम शद्दाद कोट खां। उस्ताद ज़ाहिद साहब असांखे ॿुधी रहिया आहिनि कंटिन्यूअसली असांजे लाइव प्रोग्राम में शामिल आहिनि। डॉक्टर साहब अॼु असांजो प्रोग्राम अव्हां ताईं कीअं पहुची रहियो आहे? अॼु कंबरी मौसम तव्हांखे पाण ख़बर आहे त कुझु हवाऊं घुलियूं रहियूं आहिनि, मींहं जो बि इम्कान लॻी रहियो आहे। नादर मंगसी साहब लिखनि था त अदा असां तव्हांखे पहिरियों बि ॿुधायो हो, मां झल मंगसी ज़िले जो आहियां। तव्हांजो प्रोग्राम हर वक़्तु शौक़ सां, हर वक़्तु शौक़ दिलि सां ॿुधंदा आहियूं। महिरबानी सर। नादर मंगसी साहब तव्हां वरी प्रोफाइल पिक्चर चेंज कयो आहे त बंडल ऑफ थैंक्स फॉर दैट वंस अगेन। ज़ाहिद साहब लिखनि था असांजो पहिरीं प्यारो दोस्त महबूब माण्हू। ज़ाहिद साहब लिखनि था त सर मुआशरे यानी समाज में फैलियल बुराइयुनि मां हिकु बुराई इहा बि आहे त मस्जिदुनि में वेही दुनिया जूं ॻाल्हियूं कयूं वेंदियूं आहिनि, जॾहिं त उन जे बारे में हदीस पाक में सख़्तु वईद आई आहे। जीअं मस्जिदुनि में दुनियावी ॻाल्हियूं थींदियूं, सरकार मदीना सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जन इरशाद फरमायो। डॉक्टर ज़ाहिद साहब तव्हां तमामु बहितरीन लफ़्ज़ लिखिया आहिनि। तव्हांजो कमेंट जॾहिं बि आउं पढ़ंदो आहियां त रूह खे राहत मिलंदी आहे ऐं बयानु करण जो अंदाज़ ई पंहिंजो हूंदो आहे। जॾहिं मां अव्हांजो कमेंट पढ़ंदो आहियां त सरकार मदीना सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जन इरशाद फरमायो, हिकु ज़मानो अहिड़ो ईंदो जो मस्जिदुनि में दुनिया जूं ॻाल्हियूं थींदियूं, तव्हां उन्हनि सां गॾु न वियो। तमामु बहितरीन, माशाअल्लाह, महिरबानी डॉक्टर ज़ाहिद साहब। शाला सदाईं आबाद हूंदव, ख़ुशि हूंदव, शायद हर कामयाबी अव्हांजा कदम चुमे। अच्छा, अब्दुल हफ़ीज़ सोलंकी साहब असांखे दादू शहर खां ॿुधी रहिया आहिनि। उहे लफ़्ज़ लिखनि था त हेलो, कैसे हैं आप सर? अल्हम्दुलिल्लाह सर, अल्लाह ताला जा एहसान, हर तरह जी ख़ैर ख़ैरियत दुआऊं, महिरबानी। अब्दुल हफ़ीज़ फिराम दादू खां असांखे ॿुधी रहिया आहिनि, असीं भलीकार चऊं था। अब्दुल ख़ालिक साहब मोस्ट वेलकम। ज़ाहिद साहब लिखनि था उस्ताद माण्हू, सुहिणा माण्हू। उहे लिखनि था त सर ज़बरदस्त ऐं क्लियर आवाज़ अची रहियो आहे। डॉक्टर ज़ाहिद साहब शाल सदाईं आबाद हूंदव, ख़ुशि हूंदव। कुर्बान अली शर, महिरबानी सर। अब्दुल हफ़ीज़ सोलंकी, अबी तलहा फिराम दुबई अरब इमारात खां। नादर मंगसी साहब लिखनि था जी अदा बिल्कुलु, मां प्रोफाइल पिक्चर चेंज कयो आहे। सर जेकॾहिं तव्हां प्रोफाइल पिक्चर चेंज कंदव त असीं कीअं सुञाणे सघंदासीं त असांजा दोस्त कहिड़ा आहिनि? अब्दुल हफ़ीज़ सोलंकी साहब लिखनि था त बहितरीन प्यारा, महिरबानी। ज़मीर सुमरो साहब लिखनि था त माशाअल्लाह माशाअल्लाह, ज़बरदस्त प्रोग्राम, इस्लाम जी बहितरीन ॼाण,
बंडल ऑफ थैंक्स फॉर दैट। जी दोस्तों, जेके भी तव्हां असांखे जितां ॿुधी रहिया आहियो, असीं भली कार चऊं था तव्हां सॼणनि खे। हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम जे वालदा जो नालो छा हो? राहील बिन्नत लाबान। हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम जे वालिद जो नालो छा हो? हज़रत याकूब अलैहिस्सलाम। आदम सानी कहिड़े पैगंबर खे चयो वेंदो आहे? हज़रत नूह अलैहिस्सलाम खे। निजीउल्लाह कहिड़े पैगंबर जो लक़ब आहे? हज़रत नूह अलैहिस्सलाम जो। पाणीअ जो वॾो तूफ़ान कहिड़े पैगंबर जे ज़माने में आयो? जी दोस्तों, अॼु असीं इस्लामियात जे बारे में कुझु इंफॉर्मेशन ॾेई रहिया आहियूं। अब्दुल गफ़ार ख़ान खे असीं भली कार चऊं था, फर्स्ट टाइम हुननि प्रोग्राम जॉइन कयो आहे। अब्दुल गफ़ार ख़ान साहब लिखनि था कमेंट में, मोहब्बती माण्हू लिखनि था त साईं सदा सलामत रहो, साईं सदा सलामत रहो। तमामु बहितरीन लफ़्ज़, महिरबानी सर। शाला सदाईं आबाद हूंदो, ख़ुशि हूंदो सर। अब्दुल गफ़ार ख़ान साहब, तव्हां असांखे कहिड़े शहर खां ॿुधी रहिया आहियो? तव्हां पंहिंजे शहर जो नालो लिखो। अली मंगसी साहब खे बि असीं भली कार चऊं था। वहीद फ़िराम नवाब शाह खां। अबू तला फ़िराम दुबई अरब इमारात मां। पाणीअ जो वॾो तूफ़ान कहिड़े पैगंबर जे ज़माने में आयो? हज़रत नूह अलैहिस्सलाम जे ज़माने में। हज़रत नूह अलैहिस्सलाम जे वक़्तु पाणीअ जे तूफ़ान ख़तमु थियण खां पोइ ॿेड़ी किथे वञी बीठी? जूदी जबल वटि, यानी शाम ऐं तुर्कीअ जे सरहदुनि ते। आद जी क़ौम ॾांहुं कहिड़ो पैगंबर आयो? हज़रत हूद अलैहिस्सलाम। समूद जी क़ौम ॾांहुं कहिड़ो पैगंबर आयो? हज़रत सालेह अलैहिस्सलाम। ॾाची वारो मौजज़ो कहिड़े पैगंबर जो आहे? हज़रत सालेह अलैहिस्सलाम। सुफ़ीउल्लाह कहिड़े पैगंबर जो लक़ब आहे? हज़रत आदम अलैहिस्सलाम जो। हज़रत ईसा अलैहिस्सलाम जी वालिदा जो नालो छा आहे? हज़रत बीबी मरियम। अब्दुल ख़ालिक साहब तमामु बहितरीन लफ़्ज़ लिखनि था, असीं संदसि खे भली कार चऊं था। माशाअल्लाह माशाअल्लाह, तमामु ज़बरदस्त प्रोग्राम सर। अल्लाह तव्हांखे सलामत रखे, आमीन। महिरबानी सर, अल्लाह पाक अव्हांखे बि आबाद ऐं सलामत रखे। जिते बि हूंदो ख़ुशि हूंदो, आबाद हूंदो, सलामत हूंदो। असांजूं दुआऊं अव्हां सां गॾु आहिनि। अब्दुल ख़ालिक साहब असांखे कंटिन्यूसली ॿुधी रहिया आहिनि। अब्दुल हफ़ीज़ सोलंगी साहब बि असांखे दादू खां ॿुधी रहिया आहिनि। शाला सदाईं आबाद हूंदव, ख़ुशि हूंदव। शल हर कामयाबी अव्हांजा क़दम चुमे। जी दोस्तों, जॾहिं बि तव्हां को रोड रस्तो क्रॉस कयो त दाएं बाएं ॾिसंदा कयो, छो त अव्हांजी ज़िंदगी सां, अव्हांजी ख़ुशियुनि सां ॿियनि जूं ज़िंदगियूं, ॿियनि जूं ख़ुशियूं बि जुड़ियल आहिनि। बूक अब्दुल ख़ालिक साहब लिखनि था त आमीन सर, महिरबानी सर। सर, तव्हां पंहिंजे शहर जो नालो लिखो ताकी असांखे ख़बर पवे त असांजो सुहिणो दोस्त, पहिरीं प्यारो भाउ असांखे किथां ॿुधी रहिया आहे। महिरबानी। हज़रत इसहाक़ अलैहिस्सलाम जे वालिदा जो नालो छा हो? हज़रत बीबी सारा अलैहिस्सलाम। हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम जी वालिदा जो नालो छा हो? हज़रत बीबी हाजरा अलैहिस्सलाम।
मिस्र जे बादशाहन के कहिड़े लक़ब सां सॾींदा हुआ। फ़िरौन जे लक़ब सां हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे ज़माने में कहिड़ो ज़ालिम बादशाह हो। मुनफ़त्ताह बिन रमीज़। फ़सुल ख़िताब कहिड़े पैगम्बर जो लक़ब आहे। हज़रत दाऊद अलैहिस्सलाम जो। हज़रत दाऊद अलैहिस्सलाम जे उन पुट जो नालो ॿुधायो जंहिंखे अल्लाह ताला वरी बादशाही अता फरमाई हुई। अब्दुल हफ़ीज़ साहब, अॼु असीं इस्लामियात जूं ॻाल्हियूं करे रहिया आहियूं। अॼु असांजो मौज़ू इन बाबति आहे त कुझु दोस्तनि खे इस्लामी बाबति ॻाल्हियूं ॿुधायूं। हज़रत दाऊद अलैहिस्सलाम जे उन पुट जो नालो ॿुधायो जंहिंखे अल्लाह ताला वरी बादशाही अता फरमाई हुई। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम। इहो कहिड़ो पैगम्बर हो जंहिंजे ताबे जिन ऐं देव हुआ। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम। मोस्ट वेलकम सर। बशीर चना साहब असांखे सखर खां ॿुधी रहिया आहिनि। आफ्टर लॉन्ग टाइम खां बाद में असीं संदसि खे भलीकार चऊं था। अब्दुल ख़ालिक साहब लिखनि था त कैन शाह खां अदा। महिरबानी सर। खैरपुर नाथन शाह खां असांखे असांजो दोस्त पहिरीं प्यारो ॿुधी रहिया आहे। महिरबानी। वंस अगेन असांजे कमेंट में ॿाहूं ॿधी रहिया आहिनि। सर असीं अव्हांजा ख़ादिम आहियूं। असांजो भाउ पहिरीं प्यारो दोस्त परदेस मां मीर मुर्तज़ा मंगसी साहब लिखनि था त माशाअल्लाह गुड भाई सदा सलामत रहो। आमीन। मीर मुर्तज़ा साहब मोस्ट वेलकम। महिरबानी। असीं अव्हांखे भलीकार चऊं था। असांजे भाइरनि खे सलाम। अब्दुल रसूल भाई, ग़ुलाम अब्बास ऐं जेके दोस्त अव्हां सां गॾु आहिनि उन्हनि खे बि सलाम। बशीर चन्ना साहब लिखनि था त बशीर अहमद चन्ना फिरम सखर हिर्रा हॉस्पिटल। साईं कहिड़ो हाल आहे अदा? अल्हम्दुलिल्लाह सर, अल्लाह ताला जा एहसान, हर तरह जी ख़ैर ख़ैरी दुआऊं। महिरबानी। बशीर चन्ना साहब असीं अव्हांखे दिलि सां भलीकार चऊं था। शाल सदाईं आबाद हूंदो, ख़ुशि हूंदो। असांजूं दुआऊं अव्हां सां गॾु आहिनि। मीर मुर्तज़ा मंगसी वंस अगेन लिखनि था त गुड वर्क अदा। सिकंदर मंगसी खे असीं भलीकार चऊं था। फिदा हुसैन साहब मोस्ट वेलकम। जी दोस्तों, हाणे असांखे ॾियो इजाज़त। पंहिंजो ख़्यालु रखो। जॾहिं बि तव्हां को रोड रस्तो किरास कयो त दाएं बाएं ॾिसंदा कयो, छो त अव्हांजी ज़िंदगी सां, अव्हांजी ख़ुशियुनि सां ॿियनि जूं ज़िंदगियूं ऐं ॿियनि जूं ख़ुशियूं बि जुड़ियल आहिनि। फिदा हुसैन, सदाम हुसैन असांजे प्रोग्राम में अची चुका आहिनि। असीं भलीकार चऊं था। भोतार सुधीर अली मंगसी साहब फिराम कलर शाह ॻोठ खां। भोतार सुधीर अली मंगसी खे असीं भलीकार चऊं था। माशाअल्लाह कमेंट में लिखनि था एंड वंस अगेन हाय। कमेंट में गुलाब जा गुल मोकिलनि था। महिरबानी। असांजो मासात शदात कोट खां मुनीर मंगसी साहब खे असीं भलीकार चऊं था। जी दोस्तों, जॾहिं त असांजो प्रोग्राम पंहिंजे इख़्तिताम पज़ीर ते पहुचण वारो आहे ऐं काफ़ी दोस्त हाणे अची चुका आहिनि। सदाम हुसैन लिखनि था त माशाअल्लाह ज़बरदस्त सर। तव्हां किथां खां ॿुधी रहिया? तव्हां पंहिंजे शहर जो नालो कमेंट करे मोकिलियो। मोहम्मद मुराद मीरजत फिराम दुबई अरब इमारात मां। मुनीर मंगसी साहब लिखनि था असांजो दोस्त मासात चैंपियन प्लेयर फिराम शदात कोट खां त VIP मासात जानी। महिरबानी मासात जानी। जी दोस्तों, अॼु असीं इस्लामी ॻाल्हियूं करे रहिया हुआसीं। तमामु बहितरीन मौज़ू हो अॼु। हज़रत दाऊद अलैहिस्सलाम जे उन पुट जो नालो ॿुधायो जंहिंखे अल्लाह ताला वरी बादशाही अता फरमाई हुई। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम। इहो कहिड़ो पैगम्बर हो जंहिंजे ताबे जिन ऐं देव हुआ। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम। ज़बूर कहिड़े पैगम्बर ते नाज़िल थियो? हज़रत दाऊद अलैहिस्सलाम ते।
वंस अगेन असी मोस्ट वेलकम चऊं था सभिनी दोस्तन के जेके बि असांखे जिताईं ॿुधी रहिया आहिनि। ज़बूर कहिड़े पैगंबर ते नाज़िल थियो? हज़रत दाऊद अलैहिस्सलाम ते। तौरेत कहिड़े पैगंबर ते नाज़िल थियो? हज़रत मूसा अलैहिस्सलाम ते। इंजील कहिड़े पैगंबर ते नाज़िल थियो? हज़रत ईसा अलैहिस्सलाम ते। अल्लाह जो आख़िरी किताब कहिड़ो आहे? अल्लाह जो आख़िरी किताब कहिड़ो आहे? क़ुरान मजीद, जेको असांजे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते नाज़िल थियो आहे। अच्छा, असांजे दोस्त मुनीर मंगसी साहब शदादकोट खां मासाद जानी लिखनि था त महिरबानी महिरबानी, इट्स माई ड्यूटी। बोदार सुधीर मंगसी साहब फिरम कलर शाह ॻोठ खां ॿुधी रहिया आहिनि। सदाम हुसैन लिखनि था त शदादकोट। साजिद अली मुगेरी साहब मोस्ट वेलकम। साजिद साहब खे असीं भलीकार चऊं था। अच्छा, असांजो दोस्त मुनीर मंगसी फिराम शदादकोट खां कंटिन्यूअसली ॿुधी रहिया आहिनि, असीं भलीकार चऊं था। अब्दुल ख़ालिक साहब असांखे खैरपुर नाथन शाह खां ॿुधी रहिया आहिनि। उहे लिखनि था त सर तव्हां काथऊं जा आहियो, महिरबानी करे ॿुधाईंदा। अब्दुल ख़ालिक साहब, असीं कंबर खां लाइव प्रोग्राम करे रहिया आहियूं, कंबर FM ते। तव्हां फस्ट टाइम असांजो प्रोग्राम जॉइन कयो आहे खैरपुर नाथन शाह खां, असीं तव्हांखे भलीकार चऊं था। हुसैन बख्श साहब असांखे फिरम सऊदी अरब खां लाइव प्रोग्राम में शामिल थी चुका आहिनि, असीं संदसि खे भलीकार चऊं था। जी दोस्तों, अॼु कंबर में तमामु बहितरीन हवाऊं घुलियूं रहियूं आहिनि ऐं मौसम तमामु प्यारी मौसम आहे। बाक़ाइदे ईअं महसूसु करे रहियूं त ॼण त कंबर अॼु जाम शोरो थी चुको आहे। हुसैन बख्श मंगसी साहब असांजे कमेंट में कुझु गुलाब जा गुल मोकिलनि था, लाजवाब लिखनि था असांजो दोस्त अब्दुल ख़ालिक साहब। साजिद अली मुगेरी साहब लिखनि था तमामु बहितरीन मासात, काफ़ी वक़्त खां पोइ अव्हांजो आवाज़ ॿुधो आहे, ॾाढी ख़ुशी थी। महिरबानी मासात साजिद अली मुगेरी साहब, महिरबानी महिरबानी। नज़ाकत हुसैन भी असांखे जॉइन करे रहिया आहिनि। मुनीर मासात असांजे कमेंट में गुलाब जा गुल मोकिलनि था। हज़रत दाऊद अलैहिस्सलाम जी दोस्तों, अॼु असीं इस्लामी ॻाल्हियूं करे रहिया आहियूं। इहो कहिड़ो पैगंबर हो जंहिंजे हथ में लोह मेण थी वेंदो हो, यानी नरम थी वेंदो हो। इहो कहिड़ो पैगंबर हो जंहिंजे हथ में लोह मेण थी वेंदो हो? हज़रत दाऊद अलैहिस्सलाम। इहो कहिड़ो पैगंबर हो जेको ज़रहून ठाहींदो हो? हज़रत दाऊद अलैहिस्सलाम। कलम कहिड़े नबी ईजाद कयो हो? कलम कहिड़े नबी ईजाद कयो हो? हज़रत इदरीस अलैहिस्सलाम। हज़रत शुएब अलैहिस्सलाम कहिड़ो क़ौम ॾांहुं मोकिलियो वियो हो? हज़रत शुएब अलैहिस्सलाम कहिड़ी क़ौम ॾांहुं मोकिलियो वियो हो? मदाउन जी क़ौम ॾांहुं। मदाउन जी क़ौम खे ॿियो कहिड़े नाले सां सॾियो वेंदो आहे? असबाहुल ईकत जे नाले सां। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे वालिद जो नालो छा हो? इमरान। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे अमड़ जो नालो छा हो? यूकाबिद। असीं भलीकार चऊं था जेके बि असांजा दोस्त सजण साथी असांखे ॿुधी रहिया आहिनि। जी दोस्तों, जॾहिं बि तव्हां को रोड रस्तो क्रॉस कयो त दाएं बाएं ॾिसंदा कयो, छो त अव्हांजी ज़िंदगी सां, अव्हांजी ख़ुशियुनि सां ॿियनि जूं ज़िंदगी में ॿियनि जूं ख़ुशियूं बि जुड़ियल आहिनि। हाणे असांखे ॾियो इजाज़त, इंशाअल्लाह ताला वरी अव्हां सां मिलंदासीं नेक्स्ट टाइम। पंहिंजो ख़्यालु रखो। अल्लाह हाफ़िज़।
अमानुल्ला भट्टी साहब असांजे इन प्रोग्राम में हाणे अची पहुता आहिनि, जॾहिं त असांजो प्रोग्राम पंहिंजे अख़्ताम पज़ीर ते पहुची चुको आहे। सिंध यूनिवर्सिटी जो दोस्त अमानुल्ला भट्टी साहब लिखनि था त माशाअल्लाह माशाअल्लाह साईं अमानुल्ला साहब, असीं दुआ कयूं था त अल्लाह ताला जे अमन अमान में हूंदव, तव्हां हमेशह ख़ुशि हूंदव, असांजी दुआऊं अव्हां सां गॾु आहिनि। अमानुल्ला साहब सां गुज़ारियल उहो वक़्तु सिंध यूनिवर्सिटीअ जूं हॉस्टलूं असांखे यादि आहिनि। मां साथ साजिद अली मुगेरी साहब बि गॾु हूंदा हुआ। महिरबानी। मुनीर मंगसी साहब लिखनि था त दिल कह रहा है अपने तमाम बेहतरीन लफ्ज़ लिखे आहिनि। मां साथ मुनीर मंगसी फिराम शदात कोट खां। दिल कह रहा है अपने नबियों के बारे में सुनता जाऊं, दिल कह रहा है अपने नबियों के बारे में सुनता जाऊं। मेहरबानी। मासा जानी मेहरबानी। अब्दुल खालिक साहब लिखनि था त माशाअल्लाह माशाअल्लाह तमाम ज़बरदस्त। सर असांजो मुर्शिद करीम, सर असांजो मुर्शिद कंबर वारो सैयद ग़ुलाम हुसैन शाह आहे। कंबर वारनि ते क़ुर्बान। मेहरबानी अब्दुल खालिक साहब, मेहरबानी। तव्हां तमामु बेहतरीन कमेंट लिखियो आहे। मासात मुनीर साहब असांजे शदात कोट खां लिखनि था त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बारे में इहे ॻाल्हियूं दिलि थी चवे त ॿुधां पियो। मेहरबानी। इहो कहिड़ो पैगंबर हो जंहिंजे हथ में लोह लोह बि मेणबती आंगुर नरम थी वेंदो हो। हज़रत दाऊद अलैहिस्सलाम। साजिद अली मुगेरी साहब असांखे लाणकाणे खां ॿुधी रहिया आहिनि। असांजो दोस्त अब्दुल खालिक साहब बि असांखे ॿुधी रहिया आहिनि खैरपुर नातन शाह खां। अब्दुल हफ़ीज़ साहब असांखे ॿुधी रहिया आहिनि दादू खां। हुसैन बख्श मक्सी साहब असांजो मामो सऊदी अरबिया खां ॿुधी रहिया आहिनि। असीं भली कार चऊं त अब्दुल गनी साहब बि प्रोग्राम में अची चुका आहिनि। अच्छा, असांजो दोस्त अब्दुल खालिक साहब लिखनि था त माशाअल्लाह माशाअल्लाह ज़बरदस्त अदा जान, सलामत हुजो। अल्लाह हाफ़िज़ दोस्तों, पंहिंजो ख़्यालु रखो। महिरबानी।